हमर गांव वाले मन के जो बोलना हे कि वो हमर मन के बात ही नहीं सुने, हमर मन से दुर्व्यवहार करथे। सब मन के बात में काबर आथस? हमला सचिव हटाना है, सबसे बड़ी बात। सबले बड़े बात। हाँ। सौंदर्यकरण के नाम से इतना पैसा निकाले गए, मगर सौंदर्यकरण कहीं दिखाई नहीं दे। तो वो पैसा? वो पैसा कहाँ गए, सचिव जाने, सरपंच जाने और टॉप के सचिव जाने हमर। के लिए जो भी प्रकरण अगर सामने आता है, कुछ अनियमितताएं उनके कार्य को लेकर के, तो टीम जाएगी और दुरुस्त व्यवस्था से उनका जो भी है एक्शन लिया जाएगा। अइसने लेगथे बैठार के। सरपंच खुद जाथे। अपन सरपंच। हमर नहीं। आप सबो मन का चाहत हो? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं हा आप मन के आगे वीणा दुबे, मोर साथ देवत हे लक्ष्मीकांत देवांगन। ए दारी मैं हा खड़े हूँ जिला पंचायत के आगू म। आप मन देख सकत हो कि जिला पंचायत हे और ओखर सामने म मैं खड़े हूँ। अउ ए दारी अगर मैं दिखाना चाहूँ तो ए दारी आप मन देख लो कि कतना भीड़ म चंदखुरी के जेन रहवासी हे, जेन ग्रामीण हे, अपन समस्या ला लेकर के पहुँचे हे। चंदखुरी में का समस्या हे, काबर आज अतना झन एती पहुँचे हे अपन समस्या लेकर के, कैसन समस्या आथे इन दिनों, हम सब से मिलबो, बात करबो अउ पूछबो कि आखिर अतना भारी संख्या में आप मन के उपस्थित होए के का कारण हे। तो चलो हम चलत हन अब, जेन समस्या लेके आए हे ओखर मन पास जाबो अउ पूछबो कि आखिर का बात हे कि अतना बड़ा संख्या में आज जिला पंचायत म सब्बो झन पहुंची। ग्राम चंदखुरी के उप सरपंच योगिता दीदी हमर संग म मौजूद हे, ओखर संग पूछबो काबर कि ओहा उप सरपंच हे तो ओला अच्छे तरीके से मालूम होही कि आज अतना बड़े संख्या में समस्त ग्रामीण मन काबर उपस्थित हे। जी दीदी, बताएं। हमन अपन गांव के सचिव ला अपन गांव से हटाए बर सम्मिलित होहन। हमर गांव वाले मन के जो बोलना हे कि वो हमर मन के बात ही नहीं सुने, हमर मन से दुर्व्यवहार करथे। हमर गांव के जो कि विकास हे ना, ओमे ना अपन बाधा डाल देथे। का नाम हे अपन सचिव के? कामनी चंद्राकर। कैसन का बोलत हे वो? मतलब, अब कोनो बड़े समस्या होही तभी आप मन आए हो, कैसन दुर्व्यवहार होवत हे आप मन से? ओ ह कोई भी गांव वाले अपन समस्या लेके जाथे तो वो साफ साफ बोल देथे कि ये मैं का करूं, मैं नहीं करूं, मैं बाद में करूं, ये करूं, मतलब गंदा टाइप के तरफ के, मतलब गांव वाले से व्यवहार करथे। वो कभी ये अपन समस्या ला, मतलब गांव वाले के सुनना ही नहीं चाहे, जो भी करथे अपन मर्जी से करथे। समस्या की यदि मैं यहाँ बात करूँ तो के टाइप के समस्या लेकर के आप मन जात हो? हमन ग्राम पंचायत चंदखुरी में जितना बुजुर्ग मन हे, बुजुर्ग मन अपन कुछ समस्या लेके जाथे, त ओला सचिव ह एक तो काम करे नहीं, दूसरा ओखर साथ ऐसे टाइप व्यवहार करथे कि ओमन ह अपन काम ल त करवा नहीं सके, ऊपर से अतना प्रताड़ित महसूस करथे अपन आप ला कि हमन अच्छा, बुजुर्ग मन। बुजुर्ग मन, जैसे कोई वृद्धा पेंशन बर जाथे, विधवा पेंशन बर जाथे, अइसने कई ठन योजना रथे। तो योजना ला लेके जाथे, सुनत होही काकरो मुंह से कि अइसन अइसन सरकार ह ओमन ला राहत देथे, तो ओखर कुछ, मतलब ओखर फायदा ले सकन। या जावत होही कि ओखर कुछ फायदा मिले। हाँ, फायदा मिले करके जाथे। तो जाथे तहन ए कोन बोलिस, कोन ह कथे अइसन होथे, लेकिन ओह न तो समस्या सुने, ऊपर से ऐसे धुतकार के भगा देथे पंचायत से कि हमन मन कराथे तहन, हमन अभी तो खैर जनप्रतिनिधि बने हन, ओखर से पहली समाज सेवा करत हन हमन, तो हमर मन कराथे कुछ भी समस्या लेके, तो हमन जब बोलथन तो हमर मन सन दुर्व्यवहार चालू कर देथे। मतलब जनप्रतिनिधि मिला के पूरा अपन मनमानी चलाथे। मनमानी चलाथे। मनमानी चलत हे। कतना साल से ओहा कामनी चंद्राकर जेन हे, कतना साल से गांव में सचिव के पद पे? सबसे पहले मैं तो, मोर नाम भूपेंद्र साहू है, मैं पूर्व पंच रह चुके हूँ। मोरो कार्यकाल में एक साल रहिस ओहा। हाँ। तो व्यवहार से तो मैं बहुत वाकिफ हूँ। हाँ। रफ एंड टफ बात करना है। अच्छा। हाँ, मैं अपने जो करूँगी, मैं अपने हिसाब से करूँगी। इसका एक ही थिंकिंग है। आप मन विरोध ओखर सामने में करे हो, जैसे बिल्कुल। अभी आज विरोध बर आए हो। मैं आप ला बोलत हूँ, आप ओकरे पूछ लो, मोर नाम लेके बोलत हूँ मैं, हाँ, तो मैं जब विरोध करने वाला हूँ, पूरा गाँव बस जानथे, है ना। सबसे पहली बात, कुछ भी बोलो, समस्या लेके जाओ ना, तो वही है कि गोपाल भाई बोलिस हमर के दुर्व्यवहार करथे। एक ही चीज है, वो तो ठेकेदारी भी करना है और अपन हिसाब से चलना है, मनमानी मत। आप मन ला कि जे तरीके से मनमानी सचिव के द्वारा होवत हे, तो काखरो बड़े के हाथ ओखर ऊपर हे का? अब देखो, एक छोटे से सचिव पद में है और हमन गांव चंदखुरी वाले दो भाग में बांट के कुर्सी में बैठे अपन है, हमन लड़त हन भाई भाई। ये दुर्भाग्य है और धिक्कार है हमन मन के। गांव के लड़े बर के भी बात आवत है कि दू गांव ला लड़वा दिस हे। दू गांव नहीं, चंदखुरी के पंचायत है, लेकिन दो गुट हो चुके हैं यहाँ पे। और बचावा भी कुछ कुछ पंच है, बाकी जनपद सदस्य, उप सरपंच, बाकी पंच। अच्छा, सचिव के कार्यकाल कतना साल के होथे? सबसे पहली बात तो नियमतः शासन के 3 साल। एला कतना साल हो गए? ये सातवां रनिंग है। अच्छा, अभी सातवां रनिंग है। 7 साल से एक ही जगह में है। ये तो शासन प्रशासन में कलेक्टर महोदय से बोलना चाहता हूँ, जिला पंचायत सीईओ भी बोलना चाहता हूँ, मैं अवगत करना चाहता हूँ कि 3 साल ना हम दोस्ती ना दुश्मनी सचिव से, 3 साल हो चुके हैं, कोई शांत कर दे। का चंदखुरी में का खजाना गड़े हे का? अपन होके हैं? ते हा बता, अब का चाहत हो आप मन? जइसे कि बहुत सारे शिकायत आगे, आपो कोनो समस्या लेके गए होबे त तोला भी दुत्कारी होही, है ना? मैं तो समस्या लेके अभी तक नहीं गया हूँ, लेकिन हाँ, गांव के मैं हाँ एक समाज सेवी के तौर पे एक पूर्व में जनप्रतिनिधि रह चुके हूँ। दो बार मैं पंच रहे हूँ, दो बार भारतीय जनता पार्टी के मंडल अध्यक्ष रहे हूँ। और मोला ओकर क्रियाकलाप से टोटल अवगत हूँ मैं। ओकर से गांव के जनता जो है इतना त्रस्त है, और सबसे बड़ी बात वो सचिव कम और ठेकेदार ज्यादा है। अच्छा। ठेकेदारी करथे खुद। ठेका। हाँ, बस, बस, बस। सब पंच ला ये बोलथे, तुमन ला का काम हे बताओ, मैं करवाऊँ। ये ऐसे नहीं हो। जनप्रतिनिधि का करे बर होथे? अब आप का चाहत हो? हम तो ये चाहत हैं, गांव के स्थिति आज आप देख लो, दुर्ग ग्रामीण विधानसभा क्षेत्र में आज चंदखुरी की स्थिति जो है, दुर्ग जिला में जनसंख्या के आधार पे सबसे बड़े गांव है, लेकिन आज विकास के मामला में शून्य है। कोनो विकास ओखर कार्यकाल में देखे, कोनो नया निर्माण? कुछ नहीं है। और रही बात, आज गांव के जनप्रतिनिधि मन दो भाग में बांट दिस। ओकर लिए सरपंच ह अलग गुट बना के ओकर रोकवाए बर खुद आए रहिस। ओला रोक, हाँ, सरपंच ओखर तरफ है। हाँ, सर। का नाम है सरपंच के? सरपंच कविता ठाकुर, जे हा ओकर ट्रांसफर ला रोकवाए बर खुद आए रहिस। ओला भी कोनो फायदा नहीं। अउ उपसरपंच अलग, वो जो उपसरपंच जो है गांव के हित में, गांव के जनता के साथ है, अउ सरपंच अपन है नहीं, ऐसा नहीं हो। आप मन कोनो समस्या, कोन गिस हे ओखर पास समस्या लेके के हस दाई? हाँ, महू के। का समस्या लेके गे? मोर समस्या ये है, मोर घर होना चाहिए मेरे लिए। का बोलिस हे घर के समस्या लेके? घर के समस्या लेके तेरे को मिल गई। अच्छा, हाँ। तोला मिले हे? ते नहीं बोलेस कि मोला नहीं मिले हे? नहीं मिले कि नहीं बोले? मिले रहिस। अच्छा। कब युग में? अच्छा। मोर पति रहिस त मिले रहिस। 25-25 साल नहीं है। नहीं है। आय, मैं एक झन बेटा पास हवं। तोला पेंशन उंशन मिलथे? 500। बस। बस। अउ दुनिया का कथे, फलाना गांव दुरुग में 2000 देथे। तो सब मन के बात में काबर आथस? हमला सचिव हटाना है, सबसे बड़ी बात। सबले बड़े बात। हाँ। का सचिव पास ते हा गे रहेस त का बोलिस ओ? हाँ, मोर घर में रह रहिस हे, घर के समस्या लेके। हाँ, तो मोर घर ले देखिस हे, तो मोर घर है तो मोर बेटा घर नहीं बखरी देखाए हो। हे, बुजुर्ग हस, बोले नहीं आय। मोला बोले ला थे, तोला बोले नहीं आय। मोला सचिव हटा। सचिव के प्रति दाई ह अपन पूरा भड़ास निकालिस हे और दाई के कहना है कि तोला का बोलना नहीं, मोला काबर बोलथस, बोले बर नहीं आथे, तोला खुद बोले बर नहीं आथे। बहुत बड़े बात दाई ह बोलिस हे सचिव बर। अउ हमर बीच में अउ मौजूद है जी, बताएं। मोरो घर फूटे 4-5 साल हो गे, दू बार ले जनपद रहिस तेकर मनोज चंद्राकर कर चल देंव, सरपंच कर चल देंव, हेमलता कर, सब कर चल देंव, बाकी मोर सुनाई नहीं होइस। अउ दो बार तीन बार हो गे मोर फारम भरत, अभी अउ भरे हूँ। अउ ये सचिव? अभी ये तो सचिव अभी बनिस का? ये सचिव एखर पास सुने? हैं? नहीं सुने, हम नहीं सुने। का बोलथे? वो तोर घर फूट गे तेल मैं का करूँ कथे। अपन घर बनाहूँ, तोर से का हाँ, मतलब? का मतलब है कथे, हाँ। वैसने बोलथे। हाँ। अब आप मन का चाहत हो? सचिव हटाना है। वो सचिव ह, मतलब, ककरो सुनाई नहीं दे, ना सुने भी नहीं हो। अभी आप मन कलेक्टर पास जावत हो, है ना? हाँ। सुनवाई होही कि नहीं, हाँ। का लगत है आप मन ला? सुनवाई होही? सुनवाई होही। होही। हाँ। सचिव के पूरा भड़ास हाँ, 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 ककरो बात ला सुनबे नहीं करे, वो ह अपन मन के बात ला ही करथे, अउ बड़े बुजुर्ग मन के बात ला तो ये नहीं करे। अच्छा, गांव के पूरा जिम्मेदारी, जेन बहुत अक्कड़ जिम्मेदारी काम धाम के होथे, सचिव के ऊपर रहिथे, लेकिन सचिव सुनवाई नहीं करत हे, ओखर सेती आज सब्बो मन एकत्रित होए हैं। अउ का तरीके के परेशानी, भाई बता, का परेशानी आथे? सचिव सुनवाई नहीं करत हे तुहर मन के। जिस प्रकार गांव में विकास होना चाहिए, हाँ, वही पॉइंट में मैं आत रहूँ, विकास कतना हो? विकास होना चाहिए। बोले जाथे कि ग्राम पंचायत चंदखुरी में ये जो सचिव है, एकदम टॉप के सचिव है। कामिनी है। कामिनी चंद्राकर है ना? तो मैं बताना चाहता हूँ कि टॉप के सचिव कैसे है हमारे गांव में। हमारे गांव में स्टेडियम है एक ठो, 2019 से 18 से बने हैं, 18 के 19 में। ओकर बाद एकर कार्यकाल में जब से बैठे, ना तो लाइट के व्यवस्था करिस हे, ना तो पानी के व्यवस्था करिस हे। आज पानी के का स्थिति है? पानी के कोई स्थिति नहीं है, तो पूरा गांव में भी नहीं है, मगर छोटे से जो काम रहिस स्टेडियम में, पहले बोरिंग रहिस हे, बोरिंग ला निकाल के बोर डालिस हे एक साल पहली, एक साल पहली बोर ला तो डाल दे हे। वहाँ गांव के मन सब मिल के वृक्षारोपण करे हे। आज तक ओकर एक साल हो गे, एक ठो कनेक्शन लगा के बोर ला चालू नहीं करे हे। कम से कम बोरिंग रहिस तो आदमी ओट के पी लेत रहिस पानी ला। ये विकास के बढ़ोतरी है विकास सचिव के रहते हुए। दूसरा कारण, मुक्तिधाम में आज तक एक भी कोई सौंदर्यकरण के नाम से इतना पैसा निकाले गए, मगर सौंदर्यकरण कहीं दिखाई नहीं दे। गे तो वो पैसा? वो पैसा कहाँ गे, सचिव जाने, सरपंच जाने और टॉप के सचिव जाने हमर। अउ सचिव ला बचाए के बात सरपंच करत हे, काबर बचात हे ओला? अब वो तो ओकर आपसी गठबंधन करे होही, का मीटिंग करे, दोनों कोई का बैठ के गड़बड़ी करे, वो ओकर बीच के बात होही। ओला हम उजागर करना चाहत हन, वो जांच करवाना चाहत हन। सब्बो कोई खिलाफ हो सचिव के, अउ सरपंच ओखर संग में हे। हाँ, ये समझ सकते हैं। सरपंच अभी तो 22 साल के हे, नया नया बने हे, ओला खुद तो सोचे के समझे के शक्ति नहीं है। कोई ना कोई ओकर बात में बोलत हे, ऐसे कर, वैसे कर, वो बात में वो चढ़त हे। मतलब बेचारा कठपुतली असन नाचत हे, जैसे नाचत हे, ओला अभी अनुभव नहीं है। अउ ये मैडम ह नचावत हे का? और कुछ कुछ नया पंच भी अनुभव नहीं है, अभी अभी जीते ओमन सचिव के हाव भाव ला जाने नहीं है, पहचाने नहीं है, ओकर कारण ओकर साथ देथे। मगर कुछ अनुभवी पंच भी है, जे जान के भी अनजान बनत हे अउ ओकर साथ देवत हे। अइसने हमर सड़क पारा में, सड़क पारा मेन बस्ती पड़थे, मेन चौक पड़थे। जब चंदखुरी पहुंचबे तो वहाँ यात्री प्रतीक्षालय कोई व्यवस्था नहीं है, शौचालय नहीं है। अगर टॉप के सचिव है तो ये सब व्यवस्था होना चाहिए ना। टॉप के सचिव कोन बोलत हे ओला? तुमन बोलत हो कि वो खुदे टॉप के बन गे? टॉप के सचिव, जैसे मैं बार बार सुनत हों कि टॉप के सचिव, टॉप के सचिव, तो तुमन ओला टॉप के सचिव बनाओ कि वो खुद बन गे? अब बन गे भाई। खुद बन गे हे। टॉप के सचिव कैसे? अब वो टॉप के बन गे भाई, तभे तो आज 7 साल, 8 साल हो गए हे, है नी? तभे तो वो टॉप बन गे। कार्यकाल के मैं बात करूँ तो 3 साल के कार्यकाल होथे, 7 साल से जमे हे। जमे हे। काखर हाथ हे ओकर? अब का जाना दादा, होही काकरो ऊपर हाथ, तभे वो जमे हे। ते सरपंच हस? नो, हाँ, पंच हरंव। वार्ड 5। ते पंच के भी तो बड़े जिम्मेदारी होथे का, खुद नहीं चले का? तो मैं खुद बाल्टी धर के मैं पानी जाता हूँ मैं लाए बर। अच्छा, मतलब पंच के ये स्थिति? हाँ, ये स्थिति है, है नी? अब मोर गाँव में अउ सरपंच के का स्थिति है? पंच के तो सुन डाले, सरपंच के का? सरपंच के भी वही है, वही स्थिति है, लेकिन पानी ले बर जाथे? हाँ, पानी ले बर जाथे वो भी। अच्छा। मोरे वार्ड हरे। अउ सचिव ह पूरा राजा बन के बैठ गइस। सही कहे सर, हैं? जब कोई कामे नहीं होत हे, या पूरा गर्मी निकल गे, हम डब्बा धर धर के जो आते हे, ए पारा ल ओ पारा आत हन, जात हन, तैसे। अउ, हैं? पानी शौचालय नो हे का गाँव में? नहीं, एकदम पानी की व्यवस्था नहीं है। मतलब पानी की व्यवस्था च नहीं है मैम, जो बोलत हे ना, ये हमर पंच पानी का इस्तेमाल तो है ही नहीं है पानी। हाँ, पानी च नहीं है। एमन तो नहाए बर, ये भी देखो शर्म के बात है कि एक मोहल्ला है, ये वार्ड के पंच है, एकर वार्ड के मन कोई अपन मिसेस ला साइकिल में लेगत हे, कोई बाइक में लेगत हे नहाए बर। अगर झूठ बोलत हूँ तो जितना है तो पुरुष मन हो गए, महिला मन तो ए दे, यही मन तो, यही मन हा, अइसने लेगथे बैठार के। सरपंच खुद जाथे। अपन महिला ला लेके। अपन पंच, हमर नहीं। सरपंच खुद जाथे। ये बाबा, नाती है। नहाने के लिए तालाब जाते हैं, क्योंकि यहाँ जो 5 वार्ड, 6 वार्ड, 7 वार्ड में पानी की बिल्कुल व्यवस्था नहीं है। गर्मी में आप मन कैसे करे हो? गर्मी में मैं वीडियो नहीं बना पा। हाँ, पंच हो, 7 वार्ड के। अरे, जो समस्या लेके जाथन पंचायत में, बस यही सुनाथन कि हो जी, हो जी, लेकिन हो नहीं पाते। मैं तो अभी 2 महीना होए पंच। अच्छा, अब आखिरी सवाल, आप सबो मन का चाहत हो? सचिव, तो अभी सचिव के हटाए के मांग ला लेकर आप मन कहाँ जात हो? कलेक्टर पास। का समझथो कि हो जाही आप मन के निवारण? नहीं होही ता? नहीं हो, जय गोपाल यादव जनपद सदस्य है, ये तो भूख हड़ताल में अपन पद से इस्तीफा दिया, अपन मुख से बोले। तो मतलब आज आश्वासन मिलही कि होही? पंचायत में ताला मोला तो ये भी करे गए है मैडम कि हमन जब ज्ञापन पहली सौंपे हन कि हटाए भर बर, ओमे कोई मुद्दा नहीं रखे रहे, सिर्फ सचिव, ओकर कार्यकाल भी हो गए रहिसे, लेकिन ए मन ह सरपंच मन और दो चार पंच मिलके ना मोर प्रति, हाँ, मोर प्रति यहाँ तक मोल अवैध प्लाटिंग करथे कि ये भी मोर ऊपर आरोप लगा है, तो मैं वो आरोप ला सिद्ध करवाए बर जांच करवाना चाहत हूँ। अवैध प्लाटिंग नहीं करत हस ना? नहीं, तो ओखरे जांच करवाए ना, मोर जांच करवाए। अगर जांच में अगर मैं सही साबित हो जाहूँ, तो ओमन इस्तीफा दिही, अगर मैं दोषी पाए जाहूँ, तो मैं दे दूँ इस्तीफा। चंदखुरी गांव से जेन मन आइन हे, अतना शिकायत हे सचिव के कि ओमन बोले बर खुदे आगे आवत हे। अउ कोनो खबर म हमन खींच खींच के लान के आओ तुमन, लेकिन आज खुदे अतना शिकायत से परेशान हो गए कि खुद आथे। जे बताओ। ये सबसे पहली बात तो ये चंदखुरी में पटवारी आथे अउ सचिव आथे, वो ऐसे समझ के आथे कि हमर जिंदगी भर इंचे निकालना है का कहिके। हाँ, इंचे। हमर कहना ये है कि ओला कम से कम 2 साल, 2.5 साल, 3 साल तक ले रखना चाहिए। ओकर बाद, हाँ, नियम। ओ मन का बर 10 साल, 5 साल ही रहिथे, अभी 7 साल हो गए, वो सचिव हटत नहीं है। आप मन ये बात कलेक्टर से पूछबो कि नहीं पूछो कि 7 साल? पूछबो ये बोला, हम पूछबो। हाँ, ओला सब ये पूछना है कि काबर नहीं हटात है? वो तो पूरा चंदखुरी ले बेच खा दी। अउ जब बेच खा दी वो। हाँ, चंदखुरी पूरा बेच खा दी। भारी हो गए। हाँ, काबर ये मन अपन पुरखौती, अपन घर के संपत्ति टाइप के ना, पूरा गलत उपयोग कराथे। अउ ओखर निवास कहाँ चंदखुरी में, ओखरो कोनो नहीं है, वो दूसरा जगह रहिथे वो। हाँ। अच्छा, ये तो हो गया अभी वर्तमान सचिव के, ठीक है। अब जेन सचिव के आप मन मांग करहू तो कैसन सचिव चाहत? कोई भी सचिव आए, लेकिन अच्छा रहे, अब कम से कम 2 साल, 2.5 साल तक ले रहना चाहिए कोई भी। हाँ। मतलब 3 साल कौन नहीं, नहीं, नहीं। हाँ, नहीं, शासन के नियम के अधिनियम के तहत, मतलब प्रत्येक, चाहे वो अच्छा चाहे बुरा रहे, पूरा 3 साल में ट्रांसफर हो जाना चाहिए। स्वयं स्वेच्छा से जाना चाहिए, मोर हिसाब से। फिर दूसर ला मौका मिले। हाँ, बिल्कुल, दूसर ला मौका मिले। ग्राम चंदखुरी के सचिव की शिकायत को लेकर के आज तमाम लोग जो है वो जिला पंचायत अध्यक्ष सरस्वती बंजारे से मुलाकात करने पहुंचे हैं। उनका सोचना है कि निश्चित तौर पर सरस्वती बंजारे जी के पास पहुंचने से समस्या का निराकरण हो जाएगा। देखते हैं सरस्वती बंजारे जी किस तरीके का आश्वासन यहाँ पर देती हैं। जी मैडम, बताएंगे, काफी सारे लोग शिकायत लेकर आए हुए हैं। जी, ग्राम चंदखुरी से सारे ग्रामवासी उठकर आए हुए हैं। वहाँ की सचिव श्रीमती कामिनी चंद्राकर जी करके नाम है उनका। सुनने में आ रहा है कि उनका व्यवहार भी सही नहीं है और उनके कामकाज में भी कुछ प्रकरण सामने आ रहे हैं। तो हमने आश्वासन दिए हैं। अभी फिलहाल हमारी टीम जाएगी प्रकरण का जांच करने के लिए। जो भी प्रकरण अगर सामने आता है, कुछ अनियमितताएं हैं उनके कार्य को लेकर के, तो टीम जाएगी और दूरस्थ व्यवस्था से उनका जो भी है एक्शन लिया जाएगा। मैडम जी, जो कामिनी चंद्राकर जी जो है, ग्रामीणों का कहना है कि 7 साल से एक ही जगह पर वो जमी हुई हैं, तो उसे लेकर के भी आपके द्वारा कुछ किया जाएगा या उनका ट्रांसफर या इस विषय को संज्ञान में लिया जाएगा? अभी तो फिलहाल सीईओ सर नहीं है, सीईओ सर आते हैं तो फिर विषय को रखकर जो भी फैसला लिया जाएगा, सामने दिया जाएगा। ठीक। ग्राम चंदखुरी के ग्रामीण अउ 11 पंच मन आज जिला पंचायत म पहुंचे रहिन हे अउ आज ओमन ह सरस्वती बंजारे, जे ह जिला पंचायत अध्यक्ष हे, ओखर पास भी पहुंचिन हे अपन समस्या के ज्ञापन लेकर के। समस्या के ज्ञापन जे तरीके ले आज सरस्वती बंजारे ला ग्रामीण मन दीन हे, त ओखर मन के विश्वास हे कि सरस्वती बंजारे जरूर ओखर मन के समस्या ला समझही अउ सचिव के ऊपर कोनो कार्यवाही अवश्य होही। सरस्वती बंजारे संग बात करे हन, त ओखर कहना है कि पूरे विषय के पहिली जांच होही, जांच के बाद जेन अनियमितता पाए जाही, ओमा काम जरूर होही। अउ ग्रामीण मन ला ओहा विश्वास दिलाइस हे कि जेन बात ओहा ग्रामीण मन सचिव ऊपर इल्जाम लगावत हे कि दुर्व्यवहार करत हे, ओखर मन संग ठीक संग बात नहीं करत हे, तो वो सब विषय ला संज्ञान में लेकर के काम करे जाही। फिलहाल अपन शिकायत विश्वास के तौर पर ग्राम के लोग, जेन चंदखुरी गांव के लोगन मन हे, ओहा प्रशासन तक पहुंचाइस हे, सरस्वती बंजारे तक पहुंचाइन हे, ए विश्वास म कि ओखर मन के जेन समस्या हे, ओकर समाधान अवश्य होही। फिलहाल अब शिकायत त पहुंच गइस हे जिला पंचायत अध्यक्ष के पास म, अउ जिला पंचायत अध्यक्ष भी कहिस हे कि संज्ञान म लेकर के काम पूरा करे जाही। अब काम एमा होथे कि नहीं, ए देखन वाले बात होही। अउ जिला पंचायत अध्यक्ष सरस्वती बंजारे ग्राम चंदखुरी के ग्रामीण मन के बात ला कतना गंभीरता से लेथे, अभी कलेक्टर के पास एमन जाही, ओहा कतना गंभीरता से एखर मन के बात अउ समस्या ला लेथे, ए हा देखन वाली बात होही। फिलहाल मोर सहयोगी लक्ष्मीकांत देवांगन के संग मैं हा वीणा दुबे।